तत्र वुत्थाभिधम्मत्ता चतुत्था परमत्थतो। चित्तं चेतसिकं रूपं निब्बानं इति सब्बदा। उपस्थित भिक्षु संघ, गुरुमां संघ, श्रद्धालु उपासक उपासिकापिं, धर्मकीर्ति विहारया पदाधिकारीपिं, छेँय् छेँय् च्वनाः लाइभ प्रसारण स्वयाच्वनादीपिं सकल श्रद्धालु उपासक उपासिकापिं, थौं झीगु निंतिं हर्ष व पुण्यमय दिं खः। धर्मकीर्ति विहारयागु आयोजनाय् हरेक वर्ष धइथें त्रिपिटकयागु अभिधर्म पाठ हेनुयंकं पाठ यायेगु ज्याझ्वः हनेबहःम्ह धम्मावती गुरुमांयागु 87 दँ फुनाः 88 दँयागु बुदिंया लसताय् थुगु वर्षय् नं कोभिड महामारी बावजुद नं कार्यक्रम झीसं ताःलाक हनाच्वना। म्हिगः धम्मसंगीति पाठ जुलसा म्हिगः विभंग पाठ जूगु जुल। थौं धातुकथा अभिधर्मयागु स्वंगूगु काण्ड धातुकथा पाठ यायेगु दिं जुल। वसपोल हनेबहःम्ह धम्मावती गुरुमांयागु धर्मयागु उदय जूगु दिं असार पूर्णिमा, धर्मचक्र प्रवर्तन दिवस दिं हे पावन दिनय् वसपोलयागु शुभ जन्मोत्सव खः। वसपोल बुद्ध शासनया निंतिं थःगु जीवन समर्पण याना बिज्यात। बुद्ध, बुद्ध धर्म, बौद्ध शिक्षा, बौद्ध संस्कृति, बुद्ध जन्मभूमि नेपालय् प्रतिस्थापित यायेमाः। अथें तुं हे नेपालय् दुपिं बौद्ध समुदाय जक मखु, गैर बौद्धपिं, देश विदेशय् दुपिं सकल नारी पुरुषपिं सकसितं नं जनचेतना हनेया लागि झीसं स्यू, वसपोल धम्मावती गुरुमां नच्चा इलंनिसें थःगु ज्यान अर्पण यानाः बुद्ध शासनय् आजानी व्यक्ति जुया बिज्यात। अय् धइगु बुद्ध शासनय् वसपोल थौंकन्हय् वरिष्ठ थाकुलिपिं मध्ये मार्गनिर्देशक कथं, संरक्षिका कथं वसपोल धस्वाना बिज्यात। धर्मया आनुभावं वसपोलयात जीवनय् अनेक प्रकारयागु विघ्न, ततःधंगु रोग व्याधियात नं थःगु धर्मचित्त व मनोबलं त्याका बिज्यानाः थौं धिसि धाया बिज्यात। वसपोलं हरेक पूर्णिमाबलय् थौंकन्हय् बुद्ध वंश उपदेश याना बिज्यानाच्वंगु मिडिया मार्फतं झीसं न्यनेकने खनाच्वंगु दु। थ्व छगू सौभाग्य खः। उकिं अथे तसकं पुण्य व भाग्ययुक्त जुया बिज्याःम्ह गुरुमांयागु धर्मोपदेश न्यनेगु, अथें तुं गुरुमांयागु मंगल मैत्री कामना यायेगु झी सकसिया निंतिं सुखकर विषय जुयाच्वंगु दु। नेपालय् जक मखु, विदेशय् तकं वसपोलया यशकीर्ति जन्मदिनय् स्वयाच्वनादीपिं महानुभावपिन्सं पुण्य यायेत अवसर चूलानाच्वंगु दु। उकिं थ्व घडी दकलय् न्हापां वसपोल धम्मावती गुरुमांयागु उत्तरोत्तर चिरायु निरोगी, अथें तुं वसपोलयागु शासनिक ज्याझ्वः प्रव्रज्याया उद्देश्य सार्थक जुइकथं वसपोलया जीवन सुखं लानाच्वंगु नं दु। नापं अथे वसपोल दयाच्वंगु ल्वय् क्वलानाः न्हूगु ल्वय् उत्पन्न मजुसे अभिधर्म पाठद्वारा वसपोलयागु झीसं कुशल मैत्री कामना देछानागु जुल। आः थौं भगवान बुद्धयागु गम्भीर उपदेश त्रिपिटकय् गथे सूत्र पिटक धकाः धइगु सैद्धान्तिक उपदेश खःसा व सूत्र पिटकयात अझ विश्लेषणात्मक रूपं, संश्लेषणात्मक रूपं व्याख्या यानातःगु बुद्ध शासनया मूल सार उपदेश जुयाच्वंगु अभिधर्म पाठ गुरुमांनं छगू न्हूगु झीगु नेपाः समाजय् वसपोलं थ्व अभिधर्म परम्परा परित्राण, महापरित्राण बाहेक नं अभिधर्म व पट्ठानयागु परम्परा वसपोलं न्ह्याका बिज्यानाच्वंगु, अले उकियागु लाभ वसपोलयात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रूपं प्राप्त जुयाच्वंगु झीसं वसपोलयागु जीवनीपाखें हे प्रेरणा काये बहःजूगु खँ जुल। दकलय् न्हापां झीसं भगवान बुद्धया गुण लुमंके, उकिं बुद्ध पुजा याना। भगवान बुद्धयात लुमंकेगु धकाः धइगु हे वसपोलं दुःखं मुक्त जुइगु लँपु, वसपोलं मुक्कं उद्धार याना बिज्याइ मखु, तर उद्धारकर्ता मखुसां नं वसपोलं उद्धार जुइगु लँपु क्यना बिज्याइम्ह गुरुया रूपय् थौंकन्हय् मोडर्न साइन्स अथवा आधुनिक विश्वं वसपोलयात इनलाइटेन्ड वान, अवेकन्ड वान, जागृत जुया बिज्याःम्ह, व थें तुं हे सम्यक सम्बुद्ध जुया बिज्याःम्ह धइगु कथं भाग्यवानम्ह भगवा कथं वसपोलयात गुरुया रूपय् झीसं गुण खंकेगु खः। उकथं बुद्धयात सुं गु ईश्वरया रूपय्, देवी देवताया रूपय्, दूतया रूपय् मखु कि वसपोल असाधारण अद्वितीय महामानवया रूपय् झीसं भगवान बुद्धयात गुरुया रूपय् ग्रहण याना, अले वसपोलं बिया बिज्याःगु धर्म खः। उ धर्म धकाः धइगु झीसं छाय् याये माःगु ले, छाय् झीसं धम्मं शरणं गच्छामि धकाः झीसं छाय् ग्रहण यानाच्वनागु ले, शील काये अवस्थाय् धकाः धाःगु अवस्थाय् बुद्धया उपदेश कथं, चाहे व थेरवाद, महायान, वज्रयान, मन्त्रयान, तन्त्रयान न्ह्यागु हे धाःसां नं धम्मं शरणं गच्छामि धकाः धाःगु अवस्थाय् अन शील धर्म दु, अन समाधि धर्म दु, अन प्रज्ञा धर्म दु। अभिधर्मय् दुने नं व हे धम्मं शरणं गच्छामि, शील, समाधि, प्रज्ञायागु खँ वइगु खः। धम्मं शरणं गच्छामियागु वास्तविक अर्थ छु ले धकाः धाःगु अवस्थाय् झीसं शील कयाः, शील कायेगु अवस्थाय् शीलं यानाः झीगु काय वचि धकाः शरीर व वचन संयम व शुद्ध जुइगु खः। दुःखं मुक्त जुयावने यः खः धइगु जूसा भगवान बुद्धं बिया बिज्याःगु धर्मया शिक्षा ज्ञान धकाः धइगु छु ले धकाः सारया रूपय् स्वल धाःसा काय शुद्ध मजुइकं जः बमलाय्कं निर्वाणय् वनेत फइ मखुगु जुल। उकिं काय शुद्धिया लागि दकलय् न्हापां झीसं शील काये माःगु जुल। अन समाधि धर्म धकाः वइ। शील रूपी जगय् समाधिं तिनि चित्त शुद्ध जुइगु खः। शील छाय् काये माःगु ले धाःबलय् काय शुद्धि यायेत खः। अले समाधि जागृत छाय् याये माःगु ले धकाः धाःगु अवस्थाय् चित्त शुद्ध यायेत खः। काय शुद्ध व चित्त शुद्ध जुल धाःसा तिनि प्रज्ञा अवबोध जुइ। अले व प्रज्ञां तिनि बुद्धया उपदेश अनुसारं अज्ञानता व अन्धकार हटे जुइ। अथे काय शुद्धि, चित्त शुद्धि, प्रज्ञा व प्रज्ञाया बलं अन्धकार व अज्ञानता हटे जुल धाःसा तिनि सही माने धम्मं शरणं गच्छामियागु अर्थ अभिप्राय सार जुइगु जुयाच्वन। व थें तुं भगवान बुद्ध गुरु जुया बिज्यात, वसपोलं बिया बिज्याःगु धर्म झीसं धारण पालन व अभ्यास छाय् याये माःगु ले धकाः धाःगु अवस्थाय् थौं पाठ यायेतिनिगु धातु पाठय् नं उल्लेख जुया वइतिनि। धर्म कर्म याये माःगु धकाः धइगु हे सुख वृद्धिया निंतिं, शारीरिक सुख, मानसिक सुख, भौतिक सुख, व थें तुं हे लोकोत्तर सुखया निंतिं। सुख जक मखु, व थें तुं सुस्वास्थ्य निंतिं, स्वस्थ जुइ निंतिं, शारीरिक मानसिक रूपं स्वस्थ जीवनया निंतिं नं आध्यात्मिक अभ्यास धम्मं शरणं गच्छामियागु जरुरत दु। झन थज्याःगु कोभिड महामारी समयय् ला आध्यात्मिक अभ्यासं मानसिक अनुबलं एन्टिबडी व भाइरसयात ल्वायेत अथवा शान्त यायेत झीसं गथे भ्याक्सिन काइ, व थें तुं हे धर्मया भ्याक्सिन नं मदय्कं मगाःगु जुयाच्वन। सुरक्षित जुइत नं धम्मं शरणं गच्छामि आवश्यक खः। अनं वयाः थुकथं स्वल धाःसा सुखी, स्वस्थ व सुरक्षित जुइत धम्मं शरणं गच्छामि झीसं ग्रहण यायेमाःगु खः। धर्मयागु झीसं धारण यायेमाःगु खः। अनं वयाः संघं शरणं गच्छामियागु उक्त प्रसंग धाये कि संघं शरणं गच्छामियागु सही अर्थ अबलय् तिनि जुइ, गबलय् धर्मयात विशेष यानाः धम्मवती गुरुमांनं अप्वः धइथें देशना याना बिज्याइबलय् धर्मयात अनुसरण याना बिज्याःपिं संघपिन्त आदर गौरव तयाः नमन यानाच्वना धकाः सुरु याना बिज्याइ। उकिं व संघं शरणं गच्छामि धइगु अर्थ हे गुम्हसिनं रियल प्र्याक्टिसनर, धर्मया रियल प्र्याक्टिसनरपिं धइगु हे संघ खः। वसः पुना बिज्याःपिं, वस्त्र पुना बिज्याःपिं प्रव्रजितपिं संघ नं खःसा सुनां धर्मयात अनुसरण यानाः थ्व संसार धात्थें धायेफुसा छेँ शिल खः, छेँ भंगुर खः धकाः भावय् तयाः अनित्य बोध याइ, अनित्य अभ्यास याइ, इमिसं शंगुन शरणं गच्छामि धकाः ग्रहण यानाच्वंगु जुइ। सुनां थ्व संसार भय दु धकाः बिचाः यानाः दुःख खः धइगु अभ्यास याइ, अनित्य धुंकाः दुःख वइ। थ्व संसार थःम्हं धइथें मदु धकाः अनात्मया अभ्यास याइ, अनित्य दुःख अनात्मया सुनां अभ्यास याइ, प्र्याक्टिस याइ, व हे संघं शरणं गच्छामि खः धइगु उल्लेख यानातःगु दु। उकिं बुद्ध, धर्म व संघया शरणय् वनाः झीसं गु थौं न्हय्न्हूकंयागु अभिधर्म थेंज्याःगु गहन न्हय्गू ग्रन्थयागु सार संक्षेप पाठ यानाच्वना। थ्व धातु कथा धकाः धइगु भगवान बुद्धं थः जन्मदाता महामाया देवीयात कना बिज्याःगु, देवतापिन्त लक्ष्य यानाः कना बिज्याःगु धकाः धइगु वयाच्वंगु दु। अभिधर्मय् स्वयावन धाःसा मनुष्य लोक कथं न्हय्न्हु तक कना बिज्याःगु दु। धातु कथा ला न्हय्न्हु तक कना बिज्याःगु धकाः धइगु प्रसंग दु। व न्हय्न्हु तक मनुष्य लोक धइगु छुं फ्र्याक्सन, छुं मिनेट जक धइगु खँ नं उल्लेख यानातःगु दु। छाय् धकाः धाःगु अवस्थाय् झी मनुष्यपिन्सं ल्हाइगु शब्द ला, झीसं छगू शब्द धायेगु अवस्थाय् भगवान बुद्धं 128 वटा शब्द धया बिज्याये धुंकी धकाः धइगु अभिधर्मय् उल्लेख जुयाच्वंगु दु। समय मात्रा गतियात स्वल धकाः धाल धाःसा झी मनुष्यपिन्सं छगू शब्द धाइगु अवस्थाय् भगवान बुद्धं 128 वटा शब्द धया बिज्याये धुंकीगु जुयाच्वन। उकथं 2600 वर्ष न्ह्यःयागु नं विज्ञान सम्वत व्याख्या यानातःगु अभिधर्मय् वयाच्वंगु दु। उकिं न्हिन्हि धइथें दकलय् न्हापां धर्मसंगीनि मूल उपदेशयात विभंगं व्याख्या याइ। विभंग धुंकाः आः धातुं उकियात अझ संश्लेषणात्मक रूपं चिरे यानाः दुने थ्यंक वनाः वर्गीकरण यानाः उपदेश यानातया बिज्याःगु उपदेश हे धातु कथा खः। धात्थें धायेगु खःसा थेरवादयागु पालि सूत्रय् जक मखु, महायान सूत्रय् असंग धइम्ह गुरुं नं थ्व अभिधर्म धकाः धइगु धात्थें धायेगु खःसा थुतक गहन छाय् अभिधर्म धाःगु ले धाःबलय् अभिधर्मय् दुने सत्ययागु खँ, अभिधर्मय् दुने बोधियागु खँ, अभिधर्मय् दुने विमोक्षयागु खँ, अभिधर्मय् दुने सुखयागु खँ। प्यंगू कारण, सुख, विमोक्ष, बोधि व सत्ययागु प्यंगू प्रकारं विश्लेषणात्मक यानाः वर्णन यानातःगु जुयाः विशेष प्रकारको अतिरेक अभिधर्म धकाः कनातःगु खः धकाः असंगं नं व्याख्या यानातःगु दु। अय्‌जूगुलिं गु न्ह्यः पाठ जूगु 18गू विभंगयात थुइत स्कन्ध आयतन धातु कथं व्याख्या यानातःगु पाठ हे धातु कथा खः। अय्‌जूगु कारणं यानाः थन समय कथं आधा घण्टायागु उपदेशयागु समय बियातःगु दु। उलिया भित्रय् अभिधर्मया धातु थेंज्याःगु विषयलय् व्याख्या यानावनेगु यक्व समय जा मदु। अय्‌सां नं संक्षिप्तं थुइके न्ह्यः छलपोल छिकपिन्त बुद्ध धर्म संघयागु गुणानुस्मरण याये धुंकाः छत्वाःचा छगू प्रसंग थौंकन्हय् कोभिड महामारीया प्रसंगय् चर्चा याये बहःजू थें च्वनाः जिं न्ह्यथने त्यना कि झीसं धर्म कर्म आध्यात्मिक अभ्यास यायेमाःगु जिं न्हाचः नं धया, सुख वृद्धिया निंतिं, स्वस्थताया निंतिं, सुरक्षित थ्व जीवन नं, थ्व जीवनं लिपाया परलोक जीवन नं सुरक्षित याये निंतिं सुखी, स्वस्थ व सुरक्षित यायेगु उद्देश्यं नं, अले झी दक्व श्रद्धालुपिनि नं श्रद्धा, संयम, साधना, समर्पण क्वातुका यंके निंतिं नं थज्याःगु इलय् ब्यलय् धिसिलाःगु कार्यक्रम न्ह्याका वनेमाःगु, न्ह्याकेमाःगु, छेँय् छेँय् प्रचार यायेमाःगु, थ्व फुक्कं ह्वःताः चूलानाच्वंगु थ्व छगू प्रशंसनीय साधुवादया विषय जुयाच्वंगु दु। आः जिं भगवान बुद्धया पालय् छकूचा छगू प्रसंग न्ह्यथने। थौंकन्हय् कोभिड महामारी जूगुलिं झी दक्वं ग्यानाच्वंगु दु, भयभीत जुयाच्वंगु दु, सन्त्रास जुयाच्वंगु दु। थज्याःगु अवस्थाय् झन हे धर्मकर्मयागु बल झीत माःगु जुल। भगवान बुद्धया पालय् छत्वाःचा छगू प्रसंग न्ह्यथने। भगवान बुद्ध छकः वसपोल चारिकया निंतिं नगरय् पिहां बिज्यात थः शिष्य आनन्द भिक्षु नाप। आनन्द भन्ते नाप चालि काये बिज्याःगु अवस्थाय् प्राचीन उगु इलय् 2600 वर्ष न्ह्यः मानवीय सभ्यताय् उबलय् नं थःगु चर्ति कला क्यनाः, थःगु कला क्यनाः सर्कस क्यनेगु, उथें तुं हे विशेष यानाः एक्रोब्याट क्यनाः चाहिँ ध्यबा मुंकेगु ज्या याइपिं मनूत दुगु जुल। उबलय् नगरय् छगू चाहिँ मेला जुयाच्वंगु जुयाच्वन। व मेलाय् भगवान बुद्ध नं प्यकलय् आनन्द भन्ते नाप बिज्याःगु जुल। अथे बिज्यानाच्वंबलय् अन नगरय् व मेलाय् निम्ह मनुखं सर्कस क्यनेत, अय् धइगु एक्रोब्याट क्यनेत छगू पोल, ताःहाकःगु तज्याःगु पोल छगू गाडे यानाः व पोलय् च्वय् च्वय् थाहां वनाः खिपतय् न्यासि वनाः चर्ति कला क्यनेत सनाच्वंगु जुयाच्वन। अले अथे चर्ति कला क्यनेत संबलय् स्यनाबीम्ह गुरुं चेलाम्हेसित निर्देशन यात। छु धकाः निर्देशन यात ले धाःबलय्, जिं छन्त स्यनातयागु कथं आः झीसं चर्ति कला क्यनेगु समय जुल। थ्व ताःहाकःगु पोलय् च्वय् थ्यंक थाहां वनेमाःगु दु। व च्वय् थ्यंक थाहां वनेगु झ्वलय् आः जिगु बोलय्, जिगु छ्यनय् न्हुयाः छ च्वय् थाहां हुँ, छंगु छ्यनय् बोलय् न्हुयाः जि च्वय् थाहां हुँ। तह तह यानाः च्वय् थाहां वनाः झीसं च्वय् थ्यंक थाहां वनाः सन्तुलित यानाः चाहिँ मनूतय्त प्रभावित यानाः झी ध्यबा कमाइ यायेमाःगु दु, आम्दानी यायेमाःगु दु धयागु कथं निर्देशन बिल। अले स्यना कयाच्वंम्ह शिष्यं न्ह्याबलें धइथें व गुरुम्हेसिनं धाःथें यानाच्वंगु झ्वलय् च्वय् च्वय् थाहां वनीबलय् वया सन्तुलन तनिगु जुयाच्वन, हल्ले जुइगु जुयाच्वन। अय् जूगु कारणं यानाः भय झन दुगु, रिस्क झन दुगु जुयाच्वन। अय् जूगुलिं वं व कनिष्ठम्ह स्यनाच्वंम्ह शिष्यं छु धाल ले धाःबलय्, भो गुरु, अथे मखु, न्ह्याबलें छपिन्सं धाःथें च्वय् च्वय् थाहां वंबलय् व गुरुम्हेसिनं छु धाःगु जुयाच्वन ले धाःबलय्, जिं छन्त बचय् याये, छं जितः बचय् या धकाः धाःगु जुयाच्वन। जिं छन्त बचय् याये, छं जितः बचय् या धकाः धाःगुलिं शिष्यम्हेसिनं छु धाल ले धाःबलय्, मखु गुरु, छपिसं धाःगु चाहिँ फर्मुला सिद्धान्त मिले मजू। च्वय् च्वय् थाहां वंबलय् कुकुं वइगु सम्भावना दु, दइगु सम्भावना दु, झरे जुइगु सम्भावना दु। अय् जूगुलिं व शिष्यम्हेसिनं, ज्ञान दुम्ह शिष्यम्हेसिनं छु धाल ले धाःसा, थौं छकः मेगु हे उपाय याये। च्वय् गुलिगुलि थाहां वन उलि जिं जितः हे बचय् याये, छपिसं छपिन्त बचय् यानाबिज्याहुँ। स्टे सेफ, स्टे होम धकाः थौंकन्हय् वयाच्वन। सोसियल डिस्टेन्स, मास्क तयेमाःगु खँ वयाच्वन, ल्हाः सिलेमाःगु खँ वयाच्वन, हुलमुल याये मज्यूगु खँ वयाच्वन। चिकित्सकपिन्सं थुकथं निर्देशन यानाच्वंगु, थःथम्हं बचय् जु, थःत बचय् याये, मेपिन्त नं बचय् यायेगु खः। अत्तनो रक्खतीति परं रक्खति। भगवान बुद्धया उपदेश दयाच्वंगु। परं रक्खतीति अत्तनो रक्खति। थौंकन्हय् कोभिड जुयाच्वंगु सन्दर्भय् सान्दर्भिक जुइ थें च्वनाः थ्व छत्वाःचा खँ कनागु खः। आनन्द भन्तें न्यना बिज्यात, भगवान बुद्ध मुसुक्क न्हिलाः मौन जुया बिज्यात। अले थथे मौन जूगु अवस्थाय् आनन्द भन्तेत शंका जुयाः भगवान बुद्धयाके न्यना बिज्यात। भगवान शास्ता, गुरुम्हेस्यां धाःगु ठीक ला कि चेलाम्हेस्यां धाःगु ठीक धकाः भगवान बुद्धयाके न्यना बिज्यात। भगवान बुद्धं छु धया बिज्यात धाःबलय्, गुबलें गुबलें संसार सामान्य अवस्थाय् जुयाच्वनी, सन्तुलनय् जुयाच्वनी। कोभिड मवःबलय् ला मनूतय् थःगु ज्या याये खं, थःगु दक्वं व्यापार व्यवसाय याये खं, सामान्य अवस्था जुइगु अवस्थाय् जिं छन्त बचय् याये, छं जितः बचय् याये, थ्व फर्मुला ठीक जू। तर गुबलय् थःम्हं धइथें मदइ, असामान्य जुइ, ग्यानापुलिं झी मास्क तयेमाःगु अवस्था दु, असामान्य अवस्था दु। अनुकूल अवस्था मदु, प्रतिकूल अवस्था दु। अय्जूगुलिं धर्मकीर्ति वयाः पाः हे न्यं वये मफु। अज्याःगु अवस्था जुइबलय् छु यायेगु ले धाःबलय्, जिं जितः बचय् याये, छं थःत थःम्हं बचय् या। गुलि गुलि च्वय् वन उलि उलि जिं जितः सन्तुलित याये, छं छन्त सन्तुलित याःसा बरु अन चाहिँ व सन्तुलित कायम जुयाः झीगु जीवन रक्षा जुइ। मखु धाःसा जिं छन्त बचय् याये, छं जितः बचय् या, असामान्य अवस्थाय् थ्व फर्मुला ठीक मजू धकाः धइगु खँ भगवान बुद्धं आनन्द भन्तेत धया बिज्याःगु प्रसंग थौंकन्हय् अवस्था अनुसारं थ्व सान्दर्भिक जू थें च्वनाः जिं थ्व छगू प्रसंग न्ह्यथना। आः वनी थ्व थौं पाठ यायेगु न्यागू स्कन्ध, रूप स्कन्ध, वेदना स्कन्ध, संज्ञा स्कन्ध, संस्कार स्कन्ध, विज्ञान स्कन्धया बारे, पञ्चस्कन्धया बारे भगवान बुद्धं थौं पाठ यायेबलय् उपदेश यानातया बिज्याःगु खः। व हे म्हिगः पाठ जूगु 18गू विभंगयात हानं चाहिँ थ्व पञ्चस्कन्ध कथं, अले द्वादश आयतन धकाः 12 गू आयतन कथं थुकी चक्षु आयतन, श्रोत आयतन, घ्राण आयतन, जिह्वा आयतन, काय आयतन, मन आयतन धकाः, अले उथें तुं हे व हे चक्षुं खनीगु, मिखां खनीगु रूप आयतन, श्रोतं ताइगु शब्द आयतन, घानं न्हासं ताइगु गन्ध आयतन, मि च्वकां सवाः काइगु रसायतन, शरीरं थीगु पटब्बा पृष्ठब्ब आयतन, उथें तुं हे मनं गु अनुभूति जुइगु धम्मायतन धकाः थुकथं 12 गू स्कन्ध आयतन, अले हानं मेगु 18 धातु धकाः 18 गू धातुयागु विषय, चक्षु धातुनिसें काय धातु तक, रूप धातुनिसें पृष्ठब्ब धातु तक, चक्षु विज्ञान धातुनिसें विशेष यानाः मनोविज्ञान धातु व धर्म धातु विज्ञान तकयागु खँ उकी उल्लेख जुयाच्वंगु दु। आः थ्व छगू छगू व्याख्या याना वंसा एकदमै गम्भीर विश्लेषण खः। आः थ्व गम्भीर विश्लेषण न्यनेत धर्मावत गुरुमांनं कना बिज्याःगु अभिधर्मयागु सिडी हे न्यनेमाली जुइ का ला। थ्व आधा घण्टां कना फइ मखु। अय्‌जूगुलिं आः थुकी दुने हानं पाठ याः अवस्थाय् झीत जुइगु विभिन्न प्रकारको सामान्य, असामान्य, शारीरिक रोग, मानसिक रोग, प्राकृतिक रोगयात उन्मूलन यायेगु सत्य, बोधि, विमोक्ष व सुख कथं उपचार यायेगु बोधिपक्ष धर्मया खँ नं थुकी दु, पटिच्च समुत्पादया खँ नं थुकी दु। जिं नां जक काये, प्यंगू आर्य सत्य, 22 गू इन्द्रिय, पटिच्च समुत्पाद, थौं धातु पाठय् वइ। उथें तुं कायानुपस्सना, चित्तानुपस्सना, वेदनानुपस्सना, धम्मानुपस्सना धकाः प्यंगू स्मृति प्रस्थानया खँ वइ, प्यंगू सम्यक प्रधानया खँ वइ, उथें तुं हे प्यंगू ऋद्धिपादया खँ वइ। बोधिपक्ष धर्म कथं स्वल धाःसा प्यंगू ध्यानया खँ, प्यंगू अप्राप्यया खँ, पाँच इन्द्रियया खँ, पञ्च बलयागु खँ, उथें तुं म्हमफिलयागु ला, व सप्त बोध्यंग, बोज्झंगया खँ, अले आर्य अष्टाङ्गिक मार्गया खँ। भगवान बुद्धया मूल मूल उपदेशयागु गु भावित यायेमाःगु व उथें तुं पालना यायेमाःगु विषयत, रोग उपचार जुइपति खँत, र भय अन्तराय विघ्न बाधा हटे जुइगु खँत थुकी चिलावनीगु खँत नं आनिशंस रूपय् व्याख्या यानातःगु दु। उलि जक मखु, थ्व अभिधर्मय् स्वयावन धाःसा, थुकी संग्रह, असंग्रह, संग्रहित, असंग्रहित, संप्रयोग, विप्रयोग धकाः नं वइसा स्वंगू परिज्ञाया तदंग प्रहाणंनिसें कयाः परिज्ञाया खँत नं वयाच्वंगु दु। थुकथं स्वल धकाः धाल धाःसा थ्व धातु स्कन्ध आयतन कथं झीसं स्वयावन धकाः धाल धाःसा भगवान बुद्धया उपदेशयात तसकं हे गम्भीर गहिराइलय् वनाः चाहिँ थुकी व्याख्या विश्लेषण वर्गीकरण यानातःगु स्कन्ध आयतन धातु कथं व्याख्या यानातःगु पाठ हे धातु कथा पाठ खः धकाः झीसं काये ज्यूगु जुल। उकिं थ्व धातु पाठयागु विषयलय् छत्वाःचा चर्चा याये धुंकाः छलपोल छिकपिं थन उपस्थित जुयादीपिं उपासक उपासिकापिं, छेँय् छेँय् च्वनाः न्यनादीपिं उपासक उपासिकापिन्त थौंयागु उपदेशया छगू प्रसंग द छु उल्लेख यायेगु बिचाः दु ले धकाः धाःबलय् पछिल्लो चरणय् साइन्टिस्टपिन्सं, वैज्ञानिकपिन्सं, सःस्यूपिन्सं रिसर्च यायेबलय् झी बिहारय् वनाच्वंपिं उपासक उपासिकापिं, गुम्बाय् वनाच्वंपिं उपासक उपासिकापिं, बौद्ध अभ्यास यानाच्वंपिं, शील कयाः, बुद्ध पुजा यानाः, ध्यान यानाः, उपदेश न्यनाः, पाठ न्यनाच्वंपिं, ध्यान यानाच्वंपिं उपासक उपासिकापिं मेमेपिनिगु जीवन स्वयाः भचा पाः, सुख, स्वस्थ व सुखी जुइगुलिं पाः, छु जुयाः पाःगु खन ले धाःबलय् इमिसं चाहिँ रिसर्च यात। रिसर्च याःबलय् झी उपासक उपासिकापिं, भन्ते गुरुमांपिं, लामा गुरुपिं, उथें तुं बौद्ध अभ्यास यानाच्वंपिं, बौद्ध जीवन पद्धति हनाच्वंपिन्के न्हय्‌गू विशेषता खन। उकिं नं इपिं सुखी, स्वस्थ व सुरक्षित जूगु, पाय् जूगु, उकिया चाहिँ रिसर्चं फिडब्याक चाहिँ वःगु जुल। व छकः जिं छलपोलपिन्त धाये, नम्बर 1य् बौद्ध जीवन पद्धति अनुसार जीवन हनेबलय् छु फाइदा दइ ले धाःबलय् रिड्युसिङ the suffering, ला? रिड्युसिङ the suffering धायेबलय् बौद्ध जीवन हनेबलय् चाहिँ छु जुइ ले धकाः धाःगु अवस्थाय् दुःख पाः जुयाः नं, दुःख न्यूनीकरण जुयाः नं, छाय् धाःसा बौद्ध जीवन पद्धति कथं चाहिँ दुःख बढे जुइ मखुति, दुःख न्यूनीकरण यायेगु, दुःख मदय्‌का छ्वयेगु, लोभ द्वेष मोह मदय्‌केगु उपदेश थुके दयाच्वंगु दु। अय्‌जूगु कारणं यानाः दुःख मदय्‌केगु जीवन पद्धति हनेगु ज्याय् मेपिं स्वयां भचा सुखी खनी। दुःख पाः यायेगु ज्या यानाच्वंगु दु खनी धइगु छगू रिसर्चं पत्ता लगे जुल। अले अनं वयाः मेगु छु पत्ता लगे जुल धाःसा, बौद्ध जीवन हनाच्वंपिं छाय् सुखी व सन्तोष जू ले धकाः धाःगु अवस्थाय् इमिसं सिम्प्लिफाइड लाइफ, सिम्पल लिभिङ, सादा जीवन, तडक भडक मयासें, विलासी मयासें, कन्हय्‌पिनिगु भावी पिढीयात नं रक्षा यायेमाः धकाः सादा जीवन हनेगु पद्धतिं यानाः नं बुद्धिस्ट चाहिँ छु ले धाःबलय् सुखी खनेदु धकाः धइगु मेपिनिगु मात्रा रिसर्च यानाः स्वयेबलय् चाहिँ थुके भचा पाःगु चाहिँ खनेदु। दोस्रो, हला। अनं वयाः सादा जीवन धुंकाः मेगु मन्त्र, मेगु छु ले धकाः बिचाः याये धकाः धाल धाःसा विशेष यानाः थ्व विहारय् वनीपिं, बौद्ध जीवन हनीपिं मनूत चाहिँ छु याः ले धाःसा मेडिटेसन धकाः ध्यान याइगु जुयाच्वन। ध्यान यायेबलय् प्राप्त जुइगु सुख मेगु भौतिक सुख नाप छुं नाप नं तुलना याये बहः मजू। अय्‌जूगुलिं झी बौद्ध जीवन पद्धतिले तेस्रो फाइदा बुद्धं धया बिज्याःगु दु, दक्व प्राणीपिं उत्पन्न जूपिं सकलें सीमाःगु अवश्यम्भावी खः। तर व सीमाःगु संसारया स्वभाव जूसां नं दक्व सीपिं हानं अनन्त जीवनय् हानं जन्म काइ ला ले धाःबलय् क्लेश मुक्तपिं जन्म काइ मखु, क्लेशं युक्तपिं जक हानं जन्म काइगु जुयाच्वन धकाः कनातया बिज्याःगु उपदेश अनुसारं ध्यान याइगु जुयाः चाहिँ थ्व चाहिँ बौद्धतय्‌गु स्वंगू विशेषता जुयाच्वन। ध्यान याइगुलिं सुख वृद्धि जुइगु जुयाच्वन। अन बौद्ध जीवन पद्धतिले सेल्फलेस सर्भिस, अय् धइगु मेपिन्त सेवा यायेगु, निस्वार्थ भावं सेवा यायेगु नं छगू चाहिँ सुखी जीवनयागु चाहिँ उदाहरण खः धकाः धइगु रिसर्चं पत्ता लगे जुल। अय् धायेबलय् रिड्युसिङ the suffering, व थें तुं हे सिम्प्लिफाई लाइफ, व थें तुं हे सेल्फलेस हेल्प अदर्स ला, सेल्फलेस सर्भिस धकाः निस्वार्थ भावं दान धर्म सेवा यानाच्वनेगु नं बौद्ध जीवनय् सुख वृद्धिया कारण खःसा ध्यान यायेगु नं जीवनयागु सुखयागु वृद्धिया कारण खः। थ्व प्यंगू धुंकाः न्यागू छु कारण पत्ता लगे जुल ले धाःबलय् बौद्ध जीवन पद्धति असल गुरुपिं, भिंपिं मनूतय्‌गु सत्संगतं यानाः नं गलत लँय् मलासे, अपराधया लँय् मलासे सुखी जुइगु कारण जुयाच्वन। अय्‌जूगुलिं थ्व एसोसिएट विथ वाइज पर्सन धकाः झीसं थौं धम्मावती गुरुमांयागु नेतृत्वय् अभिधर्मयागु सत्संगत, गु स्वाध्याय पाठ थौं जक मखु, यक्व वर्षंनिसें झीसं यानाच्वना। व थें तुं गुरुमांया भनाइ कथं जीवन पर्यन्त यानावनीगु, जि मरुसां नं कन्हय् कंस चाहिँ छु याः ले धाःसा जि नं आयु पुण्य दतले म्वानाः जि मदये धुंकाः नं चाहिँ थ्व परम्परा न्ह्यानाच्वनेमाः, जिं कोष तयातयागु दु धकाः धइगु गुरुमांया चाहिँ छगू चाहिँ उद्घोषण दुगु जुल। अय्‌जूगु कारणं यानाः विशेष यानाः जिं थ्व उल्लेख यानागु छु ले धाःबलय् अथे गुरुपिनिगु सत्संगत अथवा चाहिँ कल्याण मित्रपिनिगु, अपिन्त आचार्यपिनिगु सत्संगत दइगु नं छगू चाहिँ बौद्ध जीवन पद्धति पुण्य यायेगुलिं सुख वृद्धि जुइगु न्यागू कारण जुल। अन खुगू कारण चाहिँ मेगु छु दु ले धकाः धाःगु अवस्थाय् न्यागू चाहिँ फलो the wise person धुंकाः खुगू चाहिँ Accept mindfulness as a way of life। स्मृतियुक्त जुइगु, अभिधर्मय् थ्व हे खँ वइ। ला स्मृतियुक्त जुयाः होशपूर्वकं जीवन अपनय् यायेगु, जीवन म्वायेगु पद्धतियात माइन्डफुलनेस प्र्याक्टिस यायेगु, माइन्डफुलनेसयात ग्रहण यायेगु नं बौद्ध जीवन पद्धति सुख वृद्धिया कारण खः। आः मेगु न्हय्‌गू कारण छगू छलपोलपिन्त न्ह्यथने। थ्व रिसर्च यानाः पत्ता लगे जूगु। थौंकन्हय् वैज्ञानिकतय्‌सं गु बांलाक अनुसन्धान यानाः पत्ता लगे जूगु, थ्व परीक्षण यानाः पत्ता लगे जूगु खँ खः। मेगु छगू धकाः धइगु छु ले धाःबलय् happy in present moment, live in the present moment धाइगु। आःया क्षणय् वर्तमान क्षणयात महत्त्व बियाः जीवन हनेगु। आः म्वाये सय्‌केगु, थौं म्वाये सय्‌केगु। गुलिं गुलिं मनूत वंगु खँय् पश्चाताप यानाः जीवन हे सुसाइड याइपिं दु, आत्महत्या तकं याइपिं दु, चित्तय् भ्वखाय् ब्वय्‌काः मनय् घाः याकाच्वनीपिं दु। शरीरय् रोग जुइबलय् बरु छगू जीवन जक हानि जुइ, मनय् रोग जुल धाःसा जीवन पर्यन्त मेगु जन्म नं उकिं हानि याइगु खः। अय्‌जूगुलिं अज्याःगु हानि मयाकेगु, रोगं मुक्त जुइकेगु लागि थ्व परीक्षितं नातःगु अभिधर्मया पाठ झीसं यायेत्यनागु जुल। गुलिं गुलिं मनूत हानं वये मवंनु भविष्य कयाः, कन्हय् जि काय् म्ह्याय्, कन्हय् जिगु छय् छुइ, कन्हय् जिगु बैंकय् दुगु जिगु सम्पत्ति तलमाथि जुलाः छु याये धकाः, आकाश कुतुं लायाः छु याये धकाः कन्हय्या जीवनय् म्वाइपिं नं दु। तर बौद्ध जीवन हनीपिं धइगु आःया क्षणय्, सासः ल्हानाच्वनागु क्षणय् सुखी जुयाः हने सय्केमाः धायेबलय् रिसर्चं पत्ता लगे जूगु, व न्हय्गू प्रतिफल खः, व अभिधर्मयागु नाप कनेक्सन यायेबलय् यक्व हे मिले जू। अय्जूगुलिं थ्व वहार देशना, आना देशनायात परमार्थ देशना कथं कना तयाबिज्याःगु, अभिधर्म थें जाःगु गहन उपदेश, गु देशना लिपा भगवान बुद्धयागु हे नं 56 रश्मि लोकधातु पिज्वल धकाः धइगु खँ उल्लेख यानातःगु दु। उकिं व अभिधर्म पाठ आः यायेत्यना। सकल श्रद्धालु महानुभावपिं सकस्यां हानं छकः श्रद्धापूर्वकं गु धम्मावती गुरुमांयागु 88दँया बुदिंया लसताय् थौं धातु पाठया आनुभावद्वारा सकसितं नं भिं जुइमा, मंगल जुइमा, कल्याण जुइमा धकाः धइगु नं कामना यानाः हानं छकः थ्व गु झीत थाकुयाच्वंगु, आक्रान्त व भयभीत जुयाच्वंगु कोरोना न्हिन्हिसे न्हिन्हि थुकिया न्यूनीकरण कम जुयावनेत धर्म तरंग तिनाः जय जुइमा धकाः धइगु हानं छकः कुशल मैत्री न्ह्यचिकाः आः धातु कथा पालि पाठ याये। थुकियात स्कन्ध आयतन धातु कथा नं धायेगु याः। उकिं थ्व स्कन्ध आयतन धातु पाठ सकल सत्त्व प्राणीपिनिगु हित कल्याणया निंतिं आः झी दक्वस्यां ब्वना बिज्याःपिं भन्ते गुरुमांपिन्सं ब्वना बिज्याइ, उपासक उपासिकापिन्सं श्रद्धा तयाः गु ध्यान तयाः न्यना बिज्यायेत छकः श्रद्धापूर्वकं साधुवाद बियादिसँ।